ए समय के बड़का खबर आत हे अंबिकापुर जिला ले, जिहां आरोपी डॉक्टर हो हे गिरफ्तार। गांधीनगर थाना क्षेत्र के मामला, युवती के शिकायत म पुलिस आइस एक्शन म। दुष्कर्म के आरोपी डॉक्टर गिरफ्तार हो हे। शादी के झांसा दे के करत रहिस हे दुष्कर्म। त ए समय के बड़का खबर आत हे अंबिकापुर जिला ले, जिहां के जिला अस्पताल म पदस्थ रहिस डॉक्टर। आरोपी डॉक्टर ला कोरबा ले करे गे हे गिरफ्तार। गांधीनगर थाना क्षेत्र के पूरा मामला, जेला आप मन देखत हा। युवती ह शिकायत करे रिहिसे, जेकर से पुलिस ह कार्रवाई करे हे अउ दुष्कर्म के आरोपी डॉक्टर ला गिरफ्तार करे हे। युवती के आरोप रिहिसे कि शादी के झांसा देके दुष्कर्म करत रिहिसे अउ अंबिकापुर जिला म ये डॉक्टर पदस्थ रहिसे। आरोपी डॉक्टर ला कोरबा ले करे गए हे गिरफ्तार। ये पूरा मामला गांधीनगर थाना क्षेत्र के, जेमा युवती के शिकायत रहिसे कि ओकर साथ शादी के झांसा दे के किया जाथे दुष्कर्म अउ दुष्कर्म के आरोपी डॉक्टर ला गिरफ्तार करे गए हे। ए समय के बड़का खबर आथे अंबिकापुर जिला ले, जिहां जिला अस्पताल म डॉक्टर ह पदस्थ रहिसे अउ आरोपी डॉक्टर ल कोरबा ले गिरफ्तार करे गए हे। गांधीनगर थाना क्षेत्र के ए पूरा मामला हे, जेला आप मन देखत हा। जेमा युवती ह शिकायत करे रिहिसे कि ओकर साथ दुष्कर्म होथे अउ दुष्कर्म एक डॉक्टर द्वारा किया जाथे शादी के झांसा देके।